कहूँ हावय थोड़े। हाँ। ये सुबह सुबह ले खसमांडू के कहाँ दर्शन होगे भगवान? मुंह छुपा के भागत हूँ। कहाँ ती भागत हस बे कोलिया कस लुका लुका? एती आ तो, एती आ थोकन। वो का हे ना बाबू, सुबह सुबह भगवान के मेर कुछु अर्पण अउ अपन सुवारी के दर्शन करे ले भारी शुभ होथे कहत हे, तेखरे ले जात रहेंव सुबह दर्शन करे। आ, एती आ तो बेटा, आ तो थोड़ा, थोड़ा एती आ ना, आ तो, तोला दर्शन करात हंव, आ बेटा, आ, आ। का बात हे? मोर बाबू के भारी मया ह पलपलात हे। जरूर आज कुछ देही लगत हे। चलत हूँ। बेटा, ए लंग आ ना। आ, बैठ, बैठ, ए लंग, एतके म बैठ, हाँ बेटा, बैठ, हाँ। कहूँ कुछ दाल म करिया थोड़े हे, मोला डाउट लगत हे। हाँ बेटा, बैठ जा एतके म, हाँ, एतके म बैठ, बैठ रे बेटा। तब राती म आथे, बैठ एतके म, हाँ। बैठूस तभे देबे का बाबू? अही लंग बैठ जाऊंगा। हाँ बेटा, बैठ जा एतके म, हाँ, एतके म बैठ, बैठ। ले ठीक हे, त बाबू बैठत हंव जल्दी। हाँ। ले बेटा, तोला देहूँ ना, आँखी ला बंद कर, ऐसे करके बंद करके रखे रह अपन आँखी ला, देहूँ ना, हाँ। आँखी बंद घलो करे ल पड़ही। जरूर कुछ देवे लगत हे बाबू। हाँ। हाँ बेटा, देहूँ रे तोला, दूनों हाथ म दे के मन करत हे ना, ले, दूनों हाथ म देहूँ, झोंके नहीं सकबे एतका कन। बेटा अरोसा। अउ ये आय बेटा परोसा, समझे? अउ लेबे कबे हो? होगे बाबू, दूनों पागे होगा, अर्पण भी होगे, दर्शन भी होगे, इकट्ठा दूनों होगे बाबू। कैसे बे? काम चोर, भात खोर, तोर ला कुछु काम बुता करे नहीं हो का बे? हाँ? तोर बिहा करा दे हंव, लइका होवा दे हंव। लइका तय होवा बाबू, तब मैं का करत रहेंव तब फिर? अरे, अरे, मतलब, मोर कहे मतलब हे, मेहनत तो मैं करेंव ना, हाँ? तय मेहनत करे त का मैं रोज गोटी खेलत रहेंव, हैं? तहूँ ऐसे बात करथस। अरे बेटा, मोर कहे के मतलब, तोर बिहा करांव, तभे ना तोर लइका होइस रे, हाँ? तहूँ हाँ। हाँ, त ऐसे बात बोल लगा, सीधा सरबदा। जाके कुछु काम बुता कर बे, निचट अइसने पड़े रथस। त का काम बुता करंव बाबू? मोर लायक तो कुछु कामे के बुता नहीं दिखय। अबे गाँव म रोजगार गारंटी के चलथे ना काम बुता, वही म जा ना रे, हाँ? पिछले हफ्ता मैं ह गे रहेंव ना बाबू गोदी खोदे ला, त मोला वहाँ ना एक हाथ एतके अउ खोद अइसे कहिस। त मैं बोला एक हाथ नहीं, एतके एतके लंबा दूनों हाथ म दे हंव, गदा गद, गदा गद। त ओखर बाद फिर तुरंत काम ले भगवा दे। अब का बुता ल मैं करंव बाबू? वो सब मैं नहीं जानंव, तैं कान खोल के सुन लेबे। अगले हफ्ता ले कुछु भी बुता करे जाव, फिर तोला जाय ल पड़ही अउ पैसा कमा के ला, मोला दे। ऐसे का करे चले पड़ही का? बाबू ह बोले काम करे ला, का बुता करे जाय, समझे नहीं आथे। मोर लायक तो कुछ बुते नहीं दिखय भाई, का करे जाय? आइडिया। कोनो नया नंबर फोन लगा के देखत हंव। अइसने करे जाय। बक्कड़ बम्बे भो, कोनो ल तो फोन लग जा हो। लगिस का गा? लग जा, लग जा, लग जा, लग जा। वाह, वाह। गइस लगत हे। कइसे मारथे भाई? काखर नवा नंबर ले फोन आथे? हेलो। हेलो, मैं कौन बनेगा रोडपति से बोलत हूँ। का कहे? रोडपति? हैं? अरे, करोड़पति हो या रोडपति, दुनों तो आय आखिर पतिच ना। अच्छा, त अइसे का ना गा? तहूँ हा जबड़ गोठियाथस। आपको बहुत बहुत बधाई हो, आप जो है करोड़पति बन चुके हैं। पूरा 1 करोड़ रुपया जीत चुके हैं, 1 करोड़। हैं? का कहे? सही में का कहे? तैं मोर छेना थापे के बेरा में झूठ मत बोल तो। सही बोलत हस का तैं हा? मैं 1 करोड़ रुपया जीत गया। 1 करोड़, 1 करोड़। हाँ, हाँ, हाँ। अरे, तैं छेना थाप के अंगाकर रोटी थाप, तैं तो जीत गया हच 1 करोड़। सही बोलत हँव मैं, तैं जीत चुके हच 1 करोड़ रुपया। अउ तोला विश्वास नहीं अगर होत होही, त मोर सामने एक ठो बहुत बड़े सुपरस्टार बइठे हे, ओखर करा बात कराहूँ का? अइसे का? त कोन सुपरस्टार हे? महू ला नाम तो बता दे। कोन सुपरस्टार ह बइठे हे? हाँ? अरे बात करबे का? बात करबे? ये दे। नहीं करस, मूड नहीं हे। वन भैंसा। वन भैंसा? हाँ? अरे, अरे, मोर कहे के मतलब वन भैंसा पिक्चर, ओखर हीरो आय, हाँ। का नाम हे भाई? भैंसा? वाह, वाह। अब वो सब ला छोड़, मोर करा टाइम नहीं हे ज्यादा गोठियाए के। त जितना जल्दी से जल्दी हो सके अपन एटीएम ला अपन मोबाइल में भेज। त कामा भेजंव ओला? बस म भेजंव के ट्रेन म भेजंव? बता दे त फेर भेजत हंव। पूरा जोजवे से लगथे एहू ह। काखर से फोन लगा पाए? अरे, मोबाइल म फोटो खींच के भेज केहे हंव। त मोबाइल ला कोन ले जाही त फेर? तैं एक काम कर, मैं तोर मोबाइल म एक ठो लिंक भेजत हंव। का कहे? लीक भेजत हस? मोर तो पहिली से लीक हवय। कोट का जुहा घलो हवय। तहू ला चाही का? बता त भेजत हंव मैं। लीक? लीक? जुहा? ओट रे जोजवा। अरे, मैं कहेंव, तोर मोबाइल म ना हरा रंग के एक ठो लिंक भेजत हंव, हरा रंग के, हाँ। का? बरा संग का भेजत हस? भजिया भेजत हस का बरा संग? तुम पूरा भैरा हो का बे? कब से बोल रहा हूँ, समझ में नहीं आथे का? केचर, केचर, कचर। तोर जइसे जइसे हमर पास बहुत कस्टमर हे, तैं तो खुदे कष्ट से मरत हच लगत हे। तोला पैसा के जरूरत नहीं हे लगत हे। अरे, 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 तैं गुसियाव झन सर, गुसियाव झन, ज्यादा गुसिया रहे हो। अरे, मैं बोले हूँ ना, मैं तोर मोबाइल में हरा रंग के लिंक भेजत हूँ, ओला छुबे, जैसे ही छुबे ते तुरंत करोड़पति बन जबे, तोर अकाउंट में तुरंत पैसा पहुंच जही। अच्छा, त पहुंच जही मोर अकाउंट में 1 करोड़? बिल्कुल। हाँ, अइसे का? 1 करोड़ पहुंच जाही? अगर माढ़बे ना, मैं अभीचे जस्ट छुअत हंव, ये दे भेजे। मैं तो मेर माढ़े छंव, तैं जल्दी कर, माढ़े छंव मैं एला। भेजे हच ना, अभीचे छुअत हंव, तैं माढ़े रबे ओई लंग ना, छुअत हंव, छुअत हंव। छू दिया, अब मैं बन गया करोड़पति, बन गया या करोड़पति। मैं ह बने जुगाड़ू राम, मैं ह बने जुगाड़ू। जय जोहार संगवारी हो। दुकालू ह का सही म करोड़पति बन जथे के का होथे, एला आप मन देखिहा मोर आने वाला अगले वीडियो म। अउ आप मन से एके ठो रिक्वेस्ट हे, आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब, लाइक जरूर करिहा अउ थंबनेल ला प्रेस भी करिहा, ताकि मोर आने वाला नया वीडियो के नोटिफिकेशन तुरंत आप मन तक पहुंच जाए। आप मन ह अइसने मोर ऊपर मया दया बनाए रखिहा। तब तक के लिए जय हिंद।